बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। समय समय पर होत है तो समय समय की बात। कोई समय का दिन बड़ा तो कोई समय की रात। अर्जुन नर का क्या बड़ा तो समय बड़ी बलवान। काबा लूटी गोपियां तो वे अर्जुन बईमान। तो समय चीज ऐसी हुवे, इंसान ने सुधी भुला दे। तो पांडवां कैरवां रे लड़ाई झगड़ो किण बात रो चालतो? जमीन, लुगाई, पैसो पूरे संसार में फैल्योड़ी है। कोई कठे बड़े, कोई उम्र कैद में मस्तियां ले। तो ये बेचारा कदी सुख चैन नहीं बैठा। तो एक समय री बात, पांडु लोग 12 साल बनवास, 13वीं साल गुप्त, 14वीं साल दिल्ली हथनापुर आकर भाइयों रामा सामा करे। अरे भाई। भीमजी राजा अर्जुन ने बोल्या, रे आपां 14 साल भोगता आया। हाँ जी। ए कैरू लोग आपां जमीन रा धणी बण नी बैठ गया। अरे, बंटवारो घालियो कठे? राजा अर्जुन केवणे लागो, रे भीमड़ा, आ बात तो सही है, क्योंकि कैरू लोग की यान कई है। हाँ, ए भाई, काम करे। तो राजा अर्जुन जात्रा आपरी भोम पे खड़ा हुए तो आगे दुर्योधन मुंचे और बट ठोके के कणा आवे और कणा गिरे करा। अरे, कणा कलेश कर दी। तो राजा अर्जुन ने अठीने बठीने घूमता देखता और केवणे लागा, भाई साहब, आज घणा घूमो हो? के अठे तो थोड़ा बंट में उंदरिया आयोड़ा है। इतनी बात केवता टेम लागी तो झटके ही दुर्योधन बोले राजा अर्जुन ने, केवे, जमीन री बात पांडवां करजो मती रे, जमीन मिले नहीं तिल जती। बीच में दिशा में उगे भाण, जद कोई आवे थारी आड़। तो छोटो मोटो टंटो होतो तो मोफत नो ही कोन करता। एर मोटो टंटो होतो तो जा पार भी में हाथ घालता, जाळो हाळो झड़का। अरे झड़का देता। तो राजा अर्जुन जा परार, हुई कर परार, जाळो हाळो झड़का, तीन चार घमीड़ देवे। देवे ठको। पूरी दिल्ली हथनापुर घबराई के भाई बेगुनाह मारिया ने जावां तो बड़ी आछी बात है। आछी बात। क्योंकि अठे जोधा लड़ी। दुर्योधन आपरे भाईड़ा ने बोले, अर किण प्रकार राजा अर्जुन नौबत घुरावे है। एक हाँ तो ये जानी दे भाई। ए नौबत नगरो राजा अर्जुन घुरायो। एक सोरे। ढोक नगारो राजा अर्जुन घुरायो, घुरायो हथनापुर माय। माय। 101 किरुड़ा धूजे, ऊभा धूजे पांडवां री पोळियां माय। माय। दुर्योधन आपरे भाईड़ा ने बोले रे, हगळो ऊंडो देखो, हगळो पैकिंग हो जा। अरे, कूदा माय भेळा हो। भाईड़ा बोले, ऊंडो क्यों देखां, पहली माँ कन चाल परा सलाह तो लो। हाँ। अरे बेटे रा बाप, बेटे सापरे आंगळी अड़ा दी। तो हगळे ही देखो केरूं लोग इकट्ठा हो परा जार माँ गिंदावरी रे घेरो घालियो। माँ केवण ने लागी रे बेटा, हदी तो डिस्को डांस करता हो, कोई बुलेटा खावता हो, आज एन केन आया। दुर्योधन मावड़ी रो मुंडो पंपोळे बोले, माँ, लारली बात ने छोड़, मौत है जकी हाथ रे में जूता लिया आवे। हाँ, आज का सगळा पॉजिटिव है। तो बेटा बात तो बताओ, के बात नहीं बताओ। राजा अर्जुन ने जमीन रे बारे में इनकार होयो, 14 साल हूँ तपियोड़ो आयो। अरे। तो महाभारत रे डाको दियो माँ, 20 पांडु रा हाथी दोरा मारी छाती में गोडा दे दे। के बेटा, आचो होच के भी जा परा तो के कह दी कि थारे बाप ने कुण मारियो रे, किण ठोड़ प्राण तजियो रे। अरे, करो खैर खबर। मोक्ष करो। इतनी बात सुणी, झटके ही आपरा धनुष कमान उठाया है। बोले, मावड़ी, अबे मैं हेठ मूसळो ढोल फोड़ नाखूं। तो जा परो राजा अर्जुन हामी छाती जा परो किण प्रकार केवे। अरे थारोड़ा पिताजी बीरा महाराज मासोजी रे। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। तो हामी छाती जा परा राजा अर्जुन ने बोले, काई की? थारोड़ा पिताजी बीरा वे मारा मासोजी, मारो कठोड़े पड़ियो प्राण। प्राण। कुछ खेतां री मरदा माने थे बताओ, बस करजियो भूमि वाली बात। बात। और जमीन तो भले हगळी राख दीजियो, पहले जा परा मारी न्यू करो। अरे लोगां रे लारे भूत बणियोड़ा फिरता वाला कोनी डरावता होला। हाँ, चिंता हो रात दो जा। इतनी बात सुणी तो राजा अर्जुन आपरे घरो रस्तो पकड़ियो। हामी 20 पांडु दगड़ा ने ठोकरा देवतो ही आवे। राजा अर्जुन ने मोड़ा देख परा केवण ने लागा, भाई साहब, चंद्रमा जेड़ी सूरत, आ चेहरे पे अंधेरी रात। क्या चाहिए? के भीमड़ा पिता रे बारे में खबर है। के तो मोटो है जके नी ठा कोनी, उस माने कटोई मात उम्र में यूं ही बिया ठेठा करता। अरे मावड़ी होई जुल्म कर दिया। आज आपां बात छिपाई राखी। तो भीमजी भी मोड़ा पड़िया, दोनों भाई जा परा देखो माँ कुंती रे सामने खड़ा हुए। फिर माँ कुंती अर मोड़ा देख परी बतलावे किस प्रकार केवे। क्या जानते? हाथ जोड़ माँ कुंती अबे बोले। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। हाथ जोड़ माँ कुंती बोले, सुनो बेटा म्हारी बात। बात। आज उगना दुगना मेला में कियां आया है, जिकी बात भी देवो बताय। बताई। जके में राजा अर्जुन मोळो, जके में भीमड़े ने तो उर्मी कोन देखियो। हाँ। आज ओ भी मोळो। राजा अर्जुन बोले, मावड़ी लारली बात ने छोड़, लोग आडा फिर फिर मोसा धोवे, म्हारे पिताजी रो किण ठोड़ प्राण तजियो के। माँ कुंती मन में विचार करियो रे, आ कोई गिरे लगाई दीसे। बेटा बात ने भूल जाओ, इता मोसा कुण देवे? के बोले मावड़ी, दूसरो तो फेरो ही दाब ले, खास बात घर रो हुई वो ही के। तो इण जियां राजा अर्जुन बतावे रे माँ कुंती खड़ी खड़ी सुणे है। अरे मासी रा जाया माजी मोसा घणा बोले। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। मासी रा जाया माता मोसा बोले, बे छुरियां रा म्हारे घाव। हाँ। घाव होवे तो जरणी एक को एक दवा मिले। हाँ। पण ओ बेरी रो बोल है जो उम्र भर खटक बोल है। मासी रा जाया मोसा बोले, बे छुरियां रा म्हारे घाव, घाव होवे तो जरणी हवळ हो जावे, बेरी रो बोल है जो उम्र भर खटक बोल है। माँ कुंती देखे ने म्हारी बेन बिंदावरी ने ठा ही, आ कळे री कुंची लगाई दीसे। हेरा मासी आया भायां ने नी टिकण दे, मराई पापों कटाई। जगाई सूता भूत। के बोले, बेटा, ई बात ने भूल जाओ, आगे थारा पिताजी री जाऊं, थारी कन्या देखी आऊं, थारा समाचार ही कोनी। अरे, दिन दिया वे। के नहीं माँ, मैं भूल जाऊं तो लोग कोन भूलण दे। बताणी बड़ी बात। माँ कुंती देखे और छतरी ने बोल लागे, अरे आपां किती ना देवां तो जाया बिगर तो रे कोनी, बतावणो पड़ी। तो माँ कुंती ने क्या बतावे है, देखो अठीने दोनों भाईड़ा खड़िया खड़िया सुणे है। थारोड़ा पिताजी बेटा गया रे। बोल भगवान की जय हो। तो माँ कुंती आने बतावे, बोले बेटा, थारोड़ा पिताजी गया मासण में, लोग राख्या मासण रे मांय। भाई। मासण गियोड़ा जाया पाछा कोनी आवे, बठे ही रेवे। रेवे मासण के मांय। आगे जाऊं थारी पिंडियां देखी आऊं, थारा हमाचार ही कोनी, थे भूतड़ी जिक्यां पलीत खड़ा होया। वाह जी वाह। इतनी बात सुणता टेम लागे तो राजा अर्जुन जा परो आपरे पायगा में घोड़ो दे परो असवार होकर रवाना हो गया। मासण के लिए। माँ कुंती दौड़ परी आडी फिरी, के है बेटा। हाँ, ऊंचा पर को जाणो। इन दोबड़ी खोटी मत करियो ना। बठे घोड़ा है जका दूसरा है। बोले राजा अर्जुन हेठा फिरे, बोले मावड़ी, वो घोड़ो और की ठोड़ है। आज म्हारे घोड़े रे मुकाबला संसार में घोड़ो ही कोनी। बोले सती द्रौपदी कने सौकरण घोड़ो है। आगे थारे पिताजी रो पापो ही वो काटियो। राजा अर्जुन बोल्या, म्हारे बोलिया ने 12 साल हुई है। बातचीत हुई कोनी। के बेटा, गरज री बेळियां गधे ने बाप केवणो पड़े। तो आगे कांई कुम्हार माटी खोदतो, तो हीरे री गत तो जंवर ही जाणे। कुम्हार देख्यो रे, छेद पाड़ परा, आपां घोड़े री घांटी रे अटकावां तो फूटरो लाग। कई दूर पड़का पाड़। अब घरे गया तो छेद पाड़ परा वीरे टका दियो। अब वो तो हगी जगी जा परो लूटे। तो सुबह री टेम सेठ जी बेगा ही बन में नीसरे वा। तो सूरज री उगाड़ी एकदम हीरे रो पड़को पड़ियो। सेठ जी देख्यो रे, 1.25 लाख रो हीरो री कार में अटकायोड़ो। अठीने चमूतरी माथे कुम्हार देखो हाथ में मांई सोझी रावली ना चिलम लिया बैठा। के कणा मायने जावे रे कणा तोड़ां। जावां तो दिशा कोनी। अब आ चिलम कद पूरी हुवे? सेठ देखे तो छोड़ यार, धोतिया खराब हुई तो कोई बात नहीं, 1.25 लाख रो हीरो। जा परा घोड़िये री घांटी पकड़ परा, होय पिताजी हो, होय भाजी, वा जुड़ी कट ली के। कुम्हार रे घराली केवण लागी, धर्म रा पापा, हुणो वे देखो सेठ जी आपां रे घोड़े में बातियां आवे। कुम्हार भाग्यो भाग्या आयो, के सेठां यूं कांई करो? के बाप री सोगन, ये कई बरस हो गया। हाँ, मिले ही कोनी। आज ही मिलिया है। के बाप री सोगन, ये 550 में परसों ही लायो। के भले रोकड़ा डबल मिले। 1100। फिर चोले में लगे ही बेवता। हाथों हाथ बण दिया। अब हीरो कानड़ो पकड़िया पकड़िया पिताजी रो ले गया परा, हीरे ने खोल बक्से में, पिताजी रो 3-4 भी लाख। अरे। अब औरंग दिए पाछा। कुम्हार रे घराली केवण लागी, देखो वे सेठां रा बाप पाछा आयगा। अरे, फॉर्च्यूनर। कुम्हार कानड़ो पकड़िया लेगो, के सेठ, अबे थारे बाप ने हौल रहा। के हाथा ना वालो बाप थारो है, म्हारा बाप ने कणी बक्से में धरियो? तो बेटा, गरज री बेळियां गधे ने बाप केवणो पड़े है। जा थारे घरे जे तो सती द्रौपदी कने सौकण घोड़ो बंधियो है। तो राजा अर्जुन रवाना होवे तो सती ने पहला ही ठा पड़ जावे कि राजा अर्जुन आज महल पधारी, धाप और श्रृंगार कर लो। तो किण प्रकार देखो सती खुशियाली मनावे है। अरे आज म्हारो भाग भला रे दिन उग्यो रे। उग्यो रे सोने रे। 12 दिन उग्यो, उग्यो सोने रो सूर। वाह जी वाह। 12 बरसों में अर्जुन मेला आवे, आज कोई पड़ियो है काम जरूर। जरूर। तो राजा अर्जुन आपरा खड़ा हुए तो शक्ति केवणे लागी, राजा, चंद्रमा जेड़ी सूरत, आज चेहरे पे अंधेरी रात छाई री, कीकर है? बोले शक्ति, के तो लाज राखे तो तू अर के भगवान कृष्ण। बोले फरमाओ, थारे कने सौकरण घोड़ो बतावे। शक्ति देखियो रे आगे आंरे पिताजी ने जावता रे पिंडिया देखी रे, और खड़ा होया है। उम्र में घणो ही हाथ बोलिया, थोड़ा झूठ बोल जावा तो काई है। तो विणे क्या बोले राजा, घोड़े ने मरिया ने चार जुग होया है। अरे, गोरका पेकड़। अर आपने घोड़ो कुण बतायो? राजा अर्जुन मन में विचार करियो रे, म्हारी माँ कुंती री नस बढ़ जावे तो झूठी थोड़ी बोले। हाँ। ए राजा घर री लुगाई झूठी बोले। तो इण जगह देखो राजा अर्जुन इण खारो सवाल केवे। अर किण प्रकार आपरे घोड़े चढ़ परा रवाना हुए। वाह जी वाह। लम्बो है। बीड़ी लगाए जना। बीड़ी पियो। नहीं, बीड़ी तो पियो बोली वारी। अब अमरो उठे गयो, सावकरण छड़ार।